वेलकम बैक नाज़रीन। अचो प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधायूं। गुफ्तगू कंदासूं सिंध ऐं बलोचिस्तान जे साहिली पट्टी ऐं उन्हनि पट्टी जे अंदरि जेका ॿेट आहिनि उन हवाले सां। तव्हांखे यादि हूंदो त जॾहिं अॻूणी हुकूमत इमरान ख़ान जे वज़ारत उज़्मा में कमु करे रही हुई, उन वक़्तु सिंध जे ॿेटनि जे हवाले सां काफ़ी इहो मामला थिया हुया ऐं हिकिड़ो एक्ट आणण जी कोशिशि कई वई, जंहिंखे सिंध ऐं बलोचिस्तान में तमामु सख़्ती सां रद्द कयो वियो। पर हींअर ताज़ो कुझु ॾींहं पहिरियों यानी 3 फरवरी ते असांजे क़ौमी असेंबली में हिकिड़ो बिल पास थियो आहे जंहिंखे चयो वियो आहे मैरीटाइम ज़ोन्स एक्ट 2023। उन जे में छा आहिनि ऐं उहो एक्ट आणण जो ज़रूरत छो महसूसु थी ऐं उन एक्ट जे तहत छा सिंध जो सिंध ऐं बलोचिस्तान जी साहिली पट्टी ऐं उनजे अंदरि ईंदड़ ॿेट जेके आहिनि उहे वफ़ाक़ जे हवाले थी विया। सिंध उन ते उन तरह रिएक्शन छो न कयो आहे या बलोचिस्तान जे अंदरि उनखे अञा ताईं उहो रद्द अमल छो न मिलियो आहे। इन ॻाल्हि खे थोरो पंहिंजे नाज़रीन लाइ एलोबरेट करण लाइ, उनखे सम्झाइण लाइ असां राब्तो कयो आहे मुंहिंजे नामियार तर्जुमेगार सीनियर सहाफ़ी जनाब मोहसिन बबर साहब सां। बबर साहब सलाम अलैकुम। बबर साहब कीअं था ॾिसो हीउ जेको एक्ट आयो आहे इनखे ऐं जेको इमरान ख़ान जे दौर में जेका कोशिशूं कयूं हुयूं उन वक़्तु जेको ऑर्डिनेंस आयो हुयो, इन्हनि ॿिन्ही खे कीअं जुदा करे ॾिसे सघिजे थो? इन ॿिन्ही में फ़र्क़ु इन सेंस में आहे त हू इमरान ख़ान जे दौर में जेको प्रोजेक्ट आयो हो उहो रेज़िडेंशियल प्रोजेक्ट जी ॻाल्हि कई पई वञे ऐं अरब इन्वेस्टमेंट जी ॻाल्हि कई पई वञे, उहो वाज़े तौर ते ॿुधायो पियो वियो। ऐं उन वक़्तु जेकॾहिं अहिड़ो प्रोविजन हिन एक्ट जो मौजूदु हो त पोइ उहो उन महिल छो न कयो वियो जेकॾहिं इहा साॻी स्कीम करणी हुई त। तो हाणे सवाल इहो थो थिए त हिन एक्ट में जेको जारी थियो आहे, जेको पास थियो आहे क़ौमी असेंबली मां, इन में वाज़े तौर ते इन जे ऑब्जेक्टिव में लिखियलु आहे त हीउ कानून यूनाइटेड नेशन जो कन्वेंशन जेको इंटरनेशनल सी वाटर जा जेके लॉज आहिनि उन खे मंजता ॾियण लाइ उन जे हवाले सां कानून साज़ी करण लाइ इन खे ठाहियो वियो आहे ऐं इन खे जारी कयो पियो वञे। इहो में वाज़े तौर ते हिकिड़ी ॻाल्हि त लिखियलु आहे। जो मक़सदु इहो थियो त इन में जेके बि कमकार थींदा उहे उन तनाज़ुर में ई थींदा। पोइ हाणे इन में को प्रोजेक्ट ठाहिनि था, इकोनॉमिक ज़ोन ठाहिनि था, सिक्योरिटी जा मामला आहिनि, ॿिया मामला आहिनि, को पोर्ट ठाहिनि था, त उन हवाले सां थींदो। हाणे मूं हुनजे थोरी देरि वर्किंग कई जॾहिं ख़बर पई त इहो इंटरनेशनल सी वाटर जो लॉ आहे छा। इंटरनेशनल सी वाटर जो लॉ वाज़े तौर ते चए थो त समुंड जा जेके 12 नॉटिकल माइल्स आहिनि उहे उन मुल्क जी हुकूमत आहिनि, टेरिटोरियल वाटर जंहिंखे चइबो आहे। हाणे उहो 12 नॉटिकल माइल जो मक़सदु आहे 22 किलोमीटर ताईं जेको आहे उहो हुन मुल्क जा राइट्स हुन ते मुकमल राइट्स आहिनि, मुकमल जंहिंखे चइबो कंप्रिहेंसिव राइट्स आहिनि। पर पाकिस्तान जे आइन में वरी इनखे अञा बहितर कयो वियो आहे त इहे 12 नॉटिकल माइल्स वारा जेके आहिनि इहे सूबे जे हवाले कया विया आहिनि। सूबे जे हवाले इन सेंस त इन में जेका फिशिंग आहे उहा सॼी सूबे जे हवाले आहे। बाक़ी रही डीप फिशिंग, उहा डीप फिशिंग जेका आहे उहा उहा ई फेडरल गवर्नमेंट खे अचे पई। 12 नॉटिकल माइल्स ते उहे ट्राला वेंदा आहिनि, डीप सी फिशिंग कंदा आहिनि टेरिटोरियल वाटर। बबर साहब सां असांजो राब्तो कटिजी वियो। नाज़रीन तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर जेका इन ॻाल्हि खे सम्झाइण लाइ त बैन अवी कानून जेको आहे उन जे रेफरेंस सां इहो कानून ठाहियो वियो आहे ऐं उन जे तहत जेको आहे जेका तव्हां गुफ़्तगू ॿुधी पए मोहसिन बबर साहब असांखे ॿुधायो पए त इन एक्ट में जेको बैन अवी एक्ट आहे उन में बि इहा ॻाल्हि वाज़े आहे त इहे जेके 12 नॉटिकल माइल ताईं जेको आहे उहे जेको आहे उन सूबे जे हवाले हूंदा। पर जेको गॾियल क़ौमुनि जो जेको बैन अवी कानून आहे उन जे तहत पर पाकिस्तान जे कानून में वरी उन 12 नॉटिकल माइल्स जे बारे में बिल्कुलु वाज़े लफ़्ज़नि में चयलु आहे त इहे 12 नॉटिकल माइल्स उन सूबे जी हद में ईंदा ऐं उते जेके आहिनि फिशिंग जा ऐं ॿिया कानून जेके आहिनि उतां जूं सूबाई हुकूमतूं ठाहींदियूं। तंहिंजे करे ई तव्हांखे यादि हूंदो त असांजी जेका गुज़िरियल भेरे जेकॾहिं इमरान ख़ान जेको ऑर्डिनेंस करायो अलवी साहब खां उनमें जेको आहे इहो कोन थियो। बहरहाल मोहसिन बबर साहब सां असांजो राब्तो बहाल थी वियो आहे। अचो त उनखे असां गुफ़्तगू कयो। जी बबर साहब। हा साईं, तव्हां ॻाल्हायो पए त 12 नॉटिकल माइल्स ताईं पाकिस्तान जे कानून मुताबिक़ उहो सूबाई टेरिटरी आहे, पर 12 खां पोइ छा इंटरनेशनल बॉर्डर शुरू थियनि था? जी, पहिरीं असांखे बि इहा अंडरस्टैंडिंग फ़याज़ हुई त 12 नॉटिकल माइल खां पोइ फेडरल गवर्नमेंट जी जुरिसडिक्शन शुरू थी वञे थी। पर उन में हाणे जेको इंटरनेशनल लॉज आहिनि उन में 37 नॉटिकल माइल्स ताईं फेडरल गवर्नमेंट जी जुरिसडिक्शन थी वञे थी। उहो त असांजो पंहिंजो अरेंजमेंट आहे न, उहो मुल्क जो अरेंजमेंट आहे। ऐं उन खां पोइ 200 नॉटिकल माइल ताईं बि पाकिस्तान पंहिंजूं शयूं उते करे सघे थो, जंहिंमें सिक्योरिटी जा मामला आहिनि,
तेल गैस जी ॻोल्हा आहे ऐं ज़ाहिर आहे इन अरबी समुंड खां इन रस्ते खां इंटरनेशनल जेके शिप्स आहिनि उहे मूव थींदियूं आहिनि उहे फौजी नौयत जूं बि हूंदियूं आहिनि पैसेंजर नौयत जूं बि हूंदियूं आहिनि ऐं कमर्शियल नौयत जो बि हूंदा आहिनि। हवाले सां इन में मूं सॼो पढ़ियो आहे कानून खे 22 पेजनि जो कानून आहे इन में इहे सभु शयूं कयूं वयूं आहिनि। हाणे सवाल जो पैदा थिए त जेकॾहिं इहा क़ौमी असेंबली में जॾहिं बिल आंदो पियो वियो पोइ छा सूबाई हुकूमत खां इन खां सलाह वरिती वई हुई? छा सूबाई हुकूमतूं ॿई इन ते ऑन बोर्ड हुयूं ऐं जेकॾहिं ऑन बोर्ड हुयूं त उन्हनि जा कहिड़ा कंसर्न हुया सूबाई हुकूमतनि जा? छा उहे उन्हनि ॿुधाया? छा उहे एड्रेस कया विया आहिनि? त इहे सभु शयूं आहिनि। थींदो इहे रहियो आहे फ़याज़ त पाकिस्तान में इहे कानूननि जो सहारो वठी पोइ वरी इन 12 नॉटिकल माइल जा जेके अंदरूनी मामला इहे बेट जेके आहिनि पोइ उन में थी सघे थो फेडरल गवर्नमेंट बाद में हली इन कानून जो सहारो वठी हिते कुझु इकोनॉमिक ज़ोन या रेजिडेंशियल ठाहे विझे। तंहिंजे करे इहे सभु शयूं ॾिसणियूं पवंदियूं। सिंध हुकूमत खे इन जो जवाबु ॾियणो पवंदो ऐं फेडरल गवर्नमेंट खे बि इन जो जवाबु ॾियणो पवंदो त इन जो असुल मक़सदु इन कानून पास करण जो आहे छा। पर इहो सिंध जे माण्हुनि खे ऐं तव्हां जहिड़नि दोस्तनि खे ऐं असां सभिनी खे इन ते सवाल उथारणु घुरिजे त आख़िर इन सवाल जो मामिलो छा आहे। पर जेको अपेरेंटली जेको इन कानून में लिखियल शयूं आहिनि उन हिसाब सां जेको असां पढ़ियो आहे उहा हिकिड़ी इंटरनेशनल कमिटमेंट आहे उहा पूरी कई वई आहे। न पर बुनियादी जेको सवाल आहे उहो इहो आहे त जेको पाकिस्तान जे अंदरि जेको कानून मौजूदु आहे जंहिं कानून तहत 12 नॉटिकल माइल्स ताईं जेको प्रोविंशियल टेरिटरी आहे 12 खां पोइ पंहिंजो 35 या 37 ताईं जेको आहे उहा फेडरल टेरिटरी चई वञे थी पई या जेका बि आहे। छा हिन नए पंहिंजो एक्ट जे अंदरि उन जे बारे में को लफ़्ज़ लिखियलु आहे छा त उनखे रद्द कजे थो या उहो हाणे नल ऐं वाइट थी वेंदो या उनमें तरमीम थी वेंदी? को इन तरह जो का शिक आहे छा? न फयाज़ को बि कानून सच न आहे। ही जेको अरड़ी तरमीम थी आहे या उन खां अॻु में बि जेका फिशरीज़ हुई उहो सूबाई सब्जेक्ट हो पहिरीं बि ऐं अरड़ी तरमीम खां पोइ बि रहियो। हिन में सिर्फ़ु हिकिड़ी जाइ ते जेका फेडरल लिस्ट आहे लेजिस्लेटिव लिस्ट आहे कंकरेंट लिस्ट आहे पार्ट 2 जी उनमें 36 नंबर ते लिखियल आहे त पर हाणे त कंकरेंट लिस्ट पाकिस्तान जे आइन में का कान्हे का। हाणे त हिकिड़ो फेडरल लिस्ट आहे ऐं ॿी जेका आहे प्रोविंशियल लिस्ट आहे। जी 2 लिस्टूं आहिनि हिकिड़ी 1 आहे हिकिड़ी 2 आहे। हा ऐं उन में हिकिड़ी 36 नंबर ते हिकिड़ी लिस्ट आहे जंहिंमें लिखियल आहे त जेका डीप सी वाटर में टेरिटोरियल वाटर्स में जेका थींदी डीप सी में फिशिंग उहा फेडरल गवर्नमेंट करे सघे थी बाक़ी सूबाइनि वटि हुजे। तंहिंजे करे हिन मां इहो अख़ज़ करे सघिजे थो त 12 नॉटिकल माइल ऐं ॿीहर 12 नॉटिकल माइल जो किथे बि कंहिं बि कानून में ज़िक्र कोन्हे। इहो इंटरनेशनल लॉ आहे। 12 नॉटिकल माइल ऐं जेके बि जुरिसडिक्शन्स आहिनि इहे इंटरनेशनल लॉ वज़े करे थो पाकिस्तान जो न। पर पाकिस्तान जे अंदरि त इहो कानून आहे न त 12 नॉटिकल माइल्स जेके आहिनि तेसि ताईं प्रोविंशियल पंहिंजो जुरिसडिक्शन आहे। न अहिड़ो को बि कानून न आहे फयाज़। पोइ इहा दावा कहिड़े बुनियाद ते कई पई वई? असांजो हेल्थ इहा दावा पे कई या इहो जेको सवेर पाण गुफ़्तगू पईसीं इहा दावा कहिड़े बुनियाद ते कई पई थिए? इहा मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में न पई आहे। इहा मां चवां थो त इहा सिर्फ़ु इन में जेका फिशिंग वारी जेका हद मुक़ररु थियल आहे सूबाई उन लिहाज़ सां इहा दावा थिए थी त 12 नॉटिकल माइल ताईं असांजो सूबाई जेको आहे हद थिए थी। उन खां बाद में छाकाणि जेका डीप सी फिशिंग पॉलिसी आहे तो इन मां ज़ाहिर थिए थो त फेडरल गवर्नमेंट जी हद किथे वञे थी असांजी किथे हद वञे थी। ऐं उनखे अलावा जेके बेट आहिनि इहे इन ते बि फेडरल गवर्नमेंट कॾहिं बि पंहिंजी मालिकी ज़बरदस्ती करण जी कोशिशि कई आहे पर एज़ ए लीगल ऐं आइनी मालिकी कॾहिं बि उन्हनि क्लेम नाहे कई। उहो सिंध हुकूमत कंदी रही आहे ऐं उन ते सिंध हुकूमत उन ते बीठी रही आहे ऐं माण्हुनि जो प्रेशर बि आयो आहे उन ते बीठी रही थी। न सिंध हुजे या बलोचिस्तान हुजे पर साॻे वक़्तु छाकाणि त गुज़िरियल भेरे जॾहिं इहो मामिलो थियो हुयो हिकिड़ी डिघी डिबेट हुई छाकाणि त उन ऑर्डिनेंस जे अंदरि जेको आरिफ अलवी साहब बहसियत सदर जे ऑर्डिनेंस कढियो हो उनमें चयो वियो त इन ते कंहिं बि सूबे जी को हाई कोर्ट जी जुरिसडिक्शन न लॻंदी ऐं उते जेको आहे का बि जेका सूबाई अथॉरिटीज़ आहिनि उन्हनि जो को अमल दख़ल न हूंदो उन्हनि जी का बि जुरिसडिक्शन न लॻंदी बिल्डिंग कोड उन ते कोन लॻंदो जेको एक्ट आहे जेका पंहिंजो ॿिया जेके लोकल गवर्नमेंट जा एक्ट आहिनि या ॿिया जेके आहिनि उहे बि उते न लॻंदा। त पर प्रैक्टिकली स्पीकिंग हेल्थ ताईं इन्हनि ॿेटनि ते रहंदड़ माण्हू जेके आहिनि उन्हनि ते हाई कोर्ट सिंध जी या हाई कोर्ट बलोचिस्तान जी जुरिसडिक्शन लॻंदी रही आहे। हा ही पंहिंजो इन में कुझु न कुझु हल्कियूं फुल्कियूं इहे तरमीमूं ऐं कानून ईंदा रहिया आहिनि पर ॿई हिकिड़ी मां ॻाल्हि ॿुधाए वञा त हीउ जेको सिलसिलो आहे इन कानून जे हवाले सां हिन में हिकिड़ी ॿी नई शइ जेका आहे जेका मूंखे उन ते असांखे नज़र रखणु खपे ख़ासि तौर ते उहा शइ इहा आहे
त इन कानून जे तहत बेस लाइन नए सिरे सां ॿधी वेंदी। माना बेस लाइन छा थींदी त बेस लाइन किथे आहे ऐं उन खां पोइ 12 नॉटिकल माइल या जेके बि नॉटिकल माइल जेतिरा बि हिन में ॾिना विया आहिनि उहे तय थींदा ऐं उहा बेस लाइन हाणे अञा वञी पाकिस्तान में तयारु कई वेंदी ऐं बेस लाइन फेडरल गवर्नमेंट तयारु कंदी। हाणे बेस लाइन छा हूंदी? बेस लाइन छा कराची जो पोर्ट वारो बीच हूंदो इहा बेस लाइन हूंदी? छा मनोड़े वारो बीच हूंदो, मनेर वारो बेट हूंदो, इहा बेस लाइन हूंदी? छा असांजा जेके सिंध जा इहे भंडारे ॿिया बेट आहिनि हिते बाबा आइलैंड ऐं ॿिया बेट आहिनि, छा इहा बेस लाइन थींदी? उन खां पोइ अॻियां तस्वुर कयो वेंदो। त इहो हिकिड़ो सुवालु आहे फ़याज़ जेको इन कानून तहत इन बेस लाइन में तय कयो। ऐं साॻी ॻाल्हि इहा बलोचिस्तान ते बि लागू थींदी, उहे बेस लाइन खे किथे था बीहारनि पिया। न बेस लाइन खां अलावा बि मां चवां थो त जेका हिन आइन ऐं पंहिंजो हिन अॼोके जेको कुझु ॾींहं पहिरियों जेको कानून पास थियो आहे उन खां पहिरें ऐं जॾहिं ऑर्डिनेंस आयो अलवी साहब वारो उन खां बि पहिरें हे जेके ॿेट आहिनि ज़ारा ऐं हिकु अधु ॿेट जो मसइलो न आहे, उनजो तमामु वॾो तादाद आहे ॿेटनि जो ऐं उन ते माण्हू रहनि था, आबादी रहे थी। ऐं न सिर्फ़ु इहो पर हिते सिंध में त वरी ख़ासि तरह इहो सॼो जेको डेल्टा वारो इलाइक़ो आहे उते मैंग्रूव्स ॿिया टिया उहे काफ़ी जेका आहे मामला आहिनि जेके प्योर सूबाई हुकूमत जे हवाले रहिया आहिनि, जेका उते अमल कंदी रहे थी, ऑपरेट कंदी रहे थी। त छा जेको अलवी साहब जे ऑर्डिनेंस में बैसियत सदर जे जेको जारी कयो उनमें त वाज़े चयो हुयो त हिते कंहिं सूबाई हुकूमत जे कंहिं बि इदारे जे इवन हाई कोर्ट जी सूबाई हाई कोर्ट जी बि उते ज्यूरिसडिक्शन लॻंदी, पर अदरवाइज़ इन्हनि इलाइक़नि में रहंदड़ माण्हू जेके आहिनि उनखे का कंप्लेन थिए थी त उहे ज़ाहिर आहे पंहिंजे पंहिंजे सूबे जे उहे सिंध जा कोस्टल बेल्ट हुजनि या पंहिंजो बलोचिस्तान जा हुजनि उहे पंहिंजे सूबे जे अथॉरिटी सां ॻाल्हाइनि था न। जी फयाज़ जी मां इन ॻाल्हि सां बिल्कुलु सहमत आहियां त हीउ जेको इन्हनि सदर अलवी साहब कढियो हो ऑर्डिनेंस, अरे इहो त उन वक़्त जी हुकूमत जे हवाले सां इन्हनि सॼनि इलाइक़नि ते वफ़ाक़ जो कब्ज़ो करण जो प्रोग्राम आहे उन हुकूमत जो। पर ज़ाहिर आहे हीअ हुकूमत थोरो उन हवाले सां मुहताज कमु कंदी आहे। पर ॻाल्हि सॼी आहे वरी साॻियो सवालु पैदा थिए थो त छा सिंध हुकूमत इन कानून जे हवाले सां का मुशावरत कई वई सिंध हुकूमत सां या बलोचिस्तान सां? ऐं जेकॾहिं मुशावरत कई वई त उन मुशावरत में हिननि जूं गणतियूं छा हुयूं ऐं उन्हनि छा जवाबु ॾिनो? इन जो मूं कोशिशि कई आहे हिननि जे वज़ीरनि सां ऐं सेक्रेटरी सां ॻाल्हाइण जी, पर हिननि कंहिंखे ख़बर ई कोन्हे, हिननि जे वज़ीरनि खे बि ख़बर कोन्हे त इहो कानून आहे छा, हिन जो मतिलबु छा थियो आहे। हुते तव्हां ख़बर क़ौमी असेंबली में कीअं अखियूं बंदि करे सयूं करायूं वयूं आहिनि ऐं जेका डिबेट थी आहे ऐं हुन ते का ॻाल्हि ॿोल्हि कोन थी आहे, के सवाल कोन थिया आहिनि। त इहो थोरो शक शुबे जो इज़हार थिए थो, पर मां चवां थो त इहो फेडरल गवर्नमेंट खे ऐं सिंध हुकूमत खे इन ते साम्हूं अची थोरो वज़ाहत ॾियणी पवंदी आख़िर ही कानून जी ज़रूरत छो पेश आई आहे ऐं इन जी जेका जुरिसडिक्शन आहे सॼो मसइलो इन ते आहे त इहा केतिरी ताईं कंहिंजी केतिरी जुरिसडिक्शन आहे। वॾी महिरबानी मोहसिन बब्बर साहब, तव्हां असांखे जॉइन कंदासीं। मोहसिन बब्बर मुल्क जा सीनियर सहाफ़ी ऐं तजज़िनगार असां गॾु हुआ। गुफ़्तगू तव्हां ॿुधी जेको असांजी क़ौमी असेंबली बिल पास कयो आहे 3 पंहिंजो फेबरवरी ते 4 फेबरवरी ते 3 फेबरवरी ते असांजी क़ौमी असेंबली बिल पास कयो आहे ऐं उन बिल जे तहत जंहिंखे चयो आहे द मैरीटाइम ज़ोन्स एक्ट 2023। ऐं जीअं बब्बर साहब ॿुधायो पिया त इंटरनेशनल पंहिंजा जेका ज़रूरत हुई यूनाइटेड नेशन्स जी कन्वेंशन ऑन लॉ ऑफ सी जेको आहे उन तहत इहा ज़रूरत हुई त उहा जेका आहे इन तरह जो को कानून पाकिस्तान में हुजे। पर पाकिस्तान जे अंदरि जीअं बब्बर साहब ॿुधायो पिया त फिशिंग जे हवाले सां 12 नॉटिकल माइल्स ताईं जेको आहे उहा सूबनि खे इख़्तियार मिलियल आहिनि ऐं उन हवाले सां उते जेके ॿेटनि जे अंदरि रहंदड़ माण्हू आहिनि उहे बि पाकिस्तान ठहण खां वठी अॼु ॾींहं ताईं उहे पाकिस्तान जे उहो सूबाई हुकूमतुनि ऐं उते पंहिंजो कोर्टुनि जा मामला हुजनि, पुलिस जा मामला हुजनि, लोकल गवर्नमेंट जा मामला हुजनि या उते जेको आहे पॉपुलेशन जे हवाले सां हुजनि, इहे माण्हू सूबाई कोटा में ॻणिबा रहिया आहिनि। इहे सूबाई हुकूमतुनि ऐं सूबाई इदारनि वटि जवाबु ॾेई रहिया आहिनि। उते हाई कोर्ट हुजे सिंध जी हुजे या बलोचिस्तान जी हुजे, उन्हनि जी ज्यूरिसडिक्शन लॻंदी रही आहे। बहरहाल इहा जेका बिल पास थियो उन खां पोइ काफ़ी बेचैनी हुई, काफ़ी सवाल जवाब पिया आया, काफ़ी माण्हुनि पुछा पिया कई। तंहिं करे अॼोके प्रोग्राम में असां इन ते गुफ़्तगू कई ताकी असां पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाए सघूं त असल में जेको परवेज़ पंहिंजो इमरान ख़ान जे वक़्त में जेको आरिफ अलवी साहब ऑर्डिनेंस पास कयो हुयो उन जो मक़सदु छा हुयो। उहो त सिंध जे ऐं बलोचिस्तान जे ॿेटनि ते वफ़ाक़ी कब्ज़े जो हिकिड़ो ऑर्डिनेंस हुयो जेको ख़ुदि जेको आहे ऐं उते हिकिड़ियूं वॾियूं स्कीमूं ठाहिण जी ॻाल्हि हुई जेका बहरहाल हिते उहा न आहे। हीअ त हिकिड़ो इंटरनेशनल
जेको आहे कन्वेंशन आहे ऐं उन जे तहत UN जो उन जे तहत हिकिड़े लॉ जो हुजणु पाकिस्तान में ज़रूरी हो, जंहिंजी पूराई लाइ हीउ कानून मंज़ूरु कयो वियो आहे। पर उनमें जेको असां वटि जेके उनखां पहिरें जा जेके कानून हुया, जंहिं तहत 12 नॉटिकल माइल्स ताईं जेका फिशिंग आहे उहा उनजो सूबा कंदा, या उते रहंदड़ जेके माण्हू आहिनि उहे उन्हनि खे का तकलीफ़ थिए थी त उहा उते सूबे जी पुलिस वटि का कंप्लेन कंदा, या उते उन्हनि जा जेकॾहिं के केस थियनि था त उतां जी सूबाई जेका हाई कोर्ट आहे उन खे वटि उहो केस वेंदा। इन तरह जा ॿिया जेके बि सूबाई जुरिस्डिक्शन इन्हनि ॿेटनि जे मथां लागू थींदा हुया, उनमें हिन कानून में का छेड़खान आहे। पर जीअं मोहसिन बबर साहिबु चयो पए, ख़दशनि जो इज़हार कयो पए त इहे न थिए जो सुभाणे इन कानून जी आड़ वठी वफ़ाक़ इन्हनि जे ते पंहिंजी दावा जमाए। इन लाइ सिंध हुकूमत खे बहरहाल पंहिंजो अलर्ट रहणो पवंदो। नाज़रीन, इन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो। पंहिंजो मेज़बान फ़याज़ खे इजाज़त।